गुड मॉर्निंग गाइस और राम राम भाई सारा ने। स्वागत है हमारे अगले व्लॉग में। तो भाई, आज भाई 8 बजे उठ लिया, ब्रेकफास्ट वगैरह कर लिया। झूठ मत बोल। गाइस, मैं 7 बजे उठा था। बिचल क्यों गई है? अरे, मैं बता रही हूँ ना, ऐसे स्टाइल में बोल रही हूँ, 7 बजे उठा। मेरे आगे ना नीचे आई थी तू। अरे, तो उससे पहले मैं वॉशरूम गई, उससे पहले मैं ग्रीन टी लेने नीचे आई, फिर उससे पहले मैंने छत पे थोड़े से हाथ पैर हिलाए। हाथ पैर हिलाए? झूठ बोलने की भी हद हो भाई। तो गाइस, आज जाना भाई हमने तीस हजारी कोर्ट। कुछ सिविल सूट के केस चल रहे हैं, उनकी तारीख है, जो दो चार लोग रुपये लेके भाज जा है। बताई थी एक बार पहला नोएडा भी गए थे। धोखाधड़ी बहुत घणी चल रही भाई आज के टाइम पे, किसी पे भरोसा करने का समय नहीं रह रहा। लोग बाग 5-7 साल गेला रह कर फिर रुपये ठग के भाज जाए। अरे इन्हें देख लो, गरीबां ने, म्हारे बाथरूम रहा ना आनती, आड़े मुंह धो धो के तान बजा रही भैया। छोरी डट जा ने, मन्ने मरवावेगी। स्किन केयर बोलते हैं इसको। स्किन केयर बोलो भाई इसने, ठीक है, खाली मुंह धोना होता है स्किन केयर। मुंह धो, इसमें अब बर्फ पड़ी है इसमें। बर्फ पड़ी है। हाँ, देखो, देखो। आइस क्यूब खाने चालू कर दिए भाई गरिमा ने। बे न्यू क्या हो जाएगा? हमारे फेस की पफिनेस कम हो जाएगी। क्या हो जाएगी? थोड़े से। कुछ ना हो, बाहर मम्मी बोले है, जे ना गई ना तेरी देही तोड़ देगी। मैं ना बोल, मैं काम को खा रही हूँ अपना, मैंने इतनी ब्रेकफास्ट भी ना कराया। फिर तू तड़के उठ के क्या करे थी? ब्रेकफास्ट क्या होता है? सुबह उठ के पहली चीज जो भी हम खाओ पीवे, मैं ब्रश करके खाया। ठीक है, ग्रीन टी पी ली थी तने, हो लिया तेरा ब्रेकफास्ट। Green tea. बताओ भाई, कमेंट करके बताइयो, यो यार है ना ब्रेकफास्ट। कल साबत दिन गरिमा नू री ड्रिल होगी, ड्रिल होगी, ड्रिल चलेगी। या न्यू सोच रही थी कुछ भीत में ड्रिल चलती होगी। कुछ नहीं है, ये बेवकूफ नहीं हूँ मैं। रहन दे, रात ने मन्ने समझाई तो ड्रिल का क्या मतलब है यार? Guys, I am not such a illiterate. पिछला व्लॉग भाई जिसने देखा होगा वो बता देगा, या न्यू कहो थी बात कर ला, ड्रिल हुई नहीं, ड्रिल चली नहीं। अरे, मैं वो बोलना चाहती थी कि यार, दिल्ली के बेसिकली बहुत सारे एरियाज में कुछ हुआ था, जैसे कि कहीं लाइट गई थी, हमारे यहाँ पे तो कुछ हुआ ही नहीं। किसने बता दी दिल्ली के एरिया में होया था? होया था, और हरियाणा में भी हुआ था कुछ जगहों पे। हरियाणा के तो लाइट कटे पाछे छात पे खड़े होकर देख रहे क्या हो रहा है। को बम पड़ जाए, बेरा लाग जाए। इसी दिल्ली का के करा जो कभी कूड़ पाओ, बता के करा इसी दिल्ली का। थम कड़े हो, थम मेन हरियाणा में थोड़ी ना होता मैं। आप तो हरियाणा में। हरियाणवी बोलनी भी ना आमती थमने, हरियाणा में आम पे। मन्ने हरियाणा में। क्या होता ने? बेरा ने मन्ने हरियाणा बोलनी आमती, करा था ना। मेन हरियाणा बेरा कित से? कित है? रोहतक तो परे है। इस कहते हो, बस गया है। ये तो दिल्ली के लाग दे डेवलप हो रहे थोड़े मोटे। ओ, दिल्ली है, डट जा, और छोटी दिल्ली है। फिर भी पूरे देश की कैपिटल है, बेरा होगा। बेरा है। हाँ, फिर तम पंजाब के रोला करते रह गए, चंडीगढ़ म्हारा, चंडीगढ़ म्हारा। अरे वो सुन, देख, बेसिकली बात ये है, चाहे कोई कोई से स्टेट का हो, है तो हम इंडियंस ही ना, तो वो उतरी को। ऐसे ये तुम फिर ड्रिल कित चालनी थी? नू बता ना, ड्रिल कित चालनी थी? जैसे लोग इंडिया को ड्रिल कित चालनी थी? डिवाइड करने में लगे हुए। ड्रिल कित चालनी थी? ड्रिल क्या चल रही थी? ड्रिल कित चालनी थी? अरे बेसिकली ड्रिल के बहाने हमें वो करना था। ड्रिल के बहाने। गरिमा दादी अब बक्सा खाली कर रही थी, लीश में लुकूंगी भाई मैं। ऐसा कुछ नहीं है, झूठा। ठीक है भाई, नहा धो के तैयार होकर मिल लेंगे। कमेंट आ रहा है। तो भाई हो लिए है रेडी, नहा धो के अपने जाने का नंबर आ गया है। और नए जूते पहन लिए भाई। और पीछे मेरी मम्मी देख रही होगी, मेरी मम्मी मेरे जूते से जल रही है भाई, मेरे इतने सुथरे जूते देख के। जिसने पहने वो अपने खुद लेकर आओ। क्यों भाई, सही बात नहीं है? तो भाई जाऊँ हूँ मैं, बताई थी मैंने कि जाना है। और जो टाइम तो आगे भाई घर ने, तो कैफे पे भी जाऊंगे, ना तो उड़े तो आया जाओगा शाम तक, कई काम है। कोर्ट में जाऊँ 30,000 ही। दोस्तों, राम राम भाई सारा ने। और जैसा कि आपको पता है कि अब इंडिया और पाकिस्तान की वॉर होने वाली है, मतलब हो चुकी है भाई। उन्होंने हमारी सिविलियंस पर अटैक किया है, पूंछ में अटैक किया है। तो भाई, अपने तो समाचार चल रहे हैं, अपडेटेड रहना पूरा ज़रूरी है। दादी समाचार देखते देखते, दादी भाई अपने समाचार देखते देखते फ़ोन पर कम्युनिकेट करे जाए, जित भी किते ते खबर मिले, सारी अपडेटेड रहे। मम्मी कर रही है अपना काम। 11 बजने वाले हैं, इनकी क्लास भी स्टार्ट होने वाली है। और भाई, मैं भी काम में कर रही हूँ, बीच बीच में थारे तै अपडेट देती रहा करूँ। और सागर तो भाई बाहर जा रहा है, ठीक है। भाई, मैं ये बोल रही हूँ कि हमें है ना सुबह 5 बजे घूमने चलना चाहिए। तेरे पापा आए पीछे चल लेंगे। नहीं, सुबह चलना चाहिए, सुबह। सुबह तेरे देवता भी ना उठे। मैं उठ लूंगी गाइस, पर मैं घूम के आके उल्टी सोऊंगी। मैं भाई एक्चुअली है ना, रात तो फिर लेट सोया जावे, 1 बजे तो ही नींद आवे है। कभी ग्रीन टी बनाओ, कभी कुछ करो। 1:30 बजे टूटी है तो मैं 1 बजे सोए थे हम, तो लेट नींद आती है भाई। फिर 7 बजे, आज तो करेक्ट 7 बजे उठ गई थी मैं। चलो, ये मैं पानी भरी। ठीक है भाई। गाइस, ये टी शर्ट सागर की है। मतलब भाई, इतनी गर्मी में सूट घर न रहे पीछे तो इतने पहरे ना जाते। तो मम्मी बोली, जब किते बाहर आओ, जब पहन लिए, वैसे भी बहुत गर्मी है, it's काफ़ी हॉट, you know. तो भाई, मैंने क्या करा, मैंने सागर तो पहला तो मैंने बात बात में पूछी, "सागर, तू ये टी शर्ट क्यों नहीं पहनता?" सो he said कि जब मैं 108 किलो का था ना, मैं जब लेकर आया था ये टी शर्ट। अच्छा गाइस, फिर मतलब इसका मतलब तो उसको पहननी नहीं और मैं चीज़ों को वेस्ट करती नहीं, तो फिर मैंने पहन ली। हो हो हो, सागर, जो तेरा है वो मेरा है। आज मम्मी पहला ही खा लिया भाई, मम्मी ने मेरे नीचे आने से पहला। और अपनी बन रही आज घिया के कोफ्ते है ना मम्मी, ये घिया के कोफ्ते है ना? हाँ। घिया के कोफ्ते, आम्बी की सब्जी सी अर भाई रोटी। इस टाइम तो मतलब पेट भर गया। देख, बाट देखी भतेरी देर मुका जाइए ना। इस टाइम भाई पेट भर के खा लेना चाहिए, क्योंकि दिन में खाया और सही है, मतलब डाइजेस्ट हो जा है, हजम हो जा और लाग गए भाई। और रात को थोड़ा लाइट वेट मील खाना चाहिए, ठीक है। तो भाई मैं अब चार टिक्कड़ पाड़ूंगी। जितनी भी ज़्यादा ओवर ईटिंग ना करनी चाहिए भाई, इस टाइम पर के माणस 70 किलो का हो जावे मेरे की ढाला। आज तो भाई बहुत घणा खा लिया, मेरे पल्ला भी तो लात माड़े पसर गई। ये मेरी माँ ने देखा होगा, कहती पूरी एंजॉयमेंट चल रही है व्लॉग देखते देखते। यूट्यूब, मेरी मम्मी ने ना इतना नाटका के बारे में ना बेरा, जितना यूट्यूब पे जो व्लॉगर्स हैं उनकी लाइफ टाइम के बारे में बेरा है। कुछ नहीं। वो तो मैं तो देखती ना नाटक तो कदे तो बहुत टाइम। कदे तो मेरी मम्मी रील्स देखण की शौकीन है। ना, बहुत साल हो गए। अच्छा। तो भाई आ गए तीनों भाई कोर्ट में। अरे बता यो ईसा नी लगे छोटा भाई है। बड्डा। हाइट में, हाइट में तो हूँ, हाइट में। अरे भाई, ये बात है, वो ले एक एक यार है। फ्रूट चाट लेंगे। तो भाई, 30,000 की कोर्ट में भी पूरी सुविधा। अरे यो भाई चला गया था एक बार, थोड़ा काम, जरूरी काम है ना। कोर्ट में कहने मटका भाई करोल बाग आ गए, भाई की गाड़ी में फॉग लैंप लगवाण। और आड़े ते फिर सीधा भाई उल्टे घरा जाओगे, ठीक है, काम कुम करवा के। तो भाई टाइम हो गया है तकरीबन 4 बज गए हैं और विजय भाई और ने ड्रॉप करके आ गया हूँ घर की तरफ। ईब घर ना अपना भाई जींस काढ के पजामा पहर लेंगे और अपने जिम के जूते झोला ठा लेंगे और भाई 2-3 घंटे के लिए जाओगे कैफे पे। समझो ना भाई, थोड़ा जरूरी है काम धाम भी संभालना, नहीं सुबह यार तड़के का अकेला बेचारा उड़े दुखी हो रहा होगा। हूँ तो मनु तो बता दी थी, माँ भाई नू नू काम है, तो उड़े जाके भाई फिर आएंगे जिम में 8, 8:30 बजे सी। वही टाइम है भाई अपना। सुबह भी जिम नहीं करी थी क्योंकि शाम ने कट्ठी पहला वेट ट्रेनिंग करके और फिर कार्डियो कर लेंगे। ठीक है भाई, घर पे जाके मिलते हैं गाइस, जुड़े रहिए हमारे साथ सागर एंड गरिमा व्लॉग्स। भाई अपना बैग जो पैक कर लिया है, वो टिफिन और लिया था जिसमें मैं शाम में खाना लाया था ना, वो। वो टिफिन? हाँ, वो टिफिन, वो टिफिन दे दे। और भाई वो अपनी ग्रीन टी बनवा ली थी पहले मैं, ग्रीन टी पी के और पजामा पहन लिया, जूते पहन कर इब जावें भाई सीधे कैफे पे, ठीक है। और इतना आप गरिमा की बकवास देखियो, सॉरी गाइस, बकवास नहीं, व्लॉगिंग। सागर आया और गया। हाँ तो भाई मैं ना, मतलब दोपहर के वक्त बालकां नै भूख लग जाया करै भाई, मतलब इंसान को तो भूख लगती है। तो मैं अपनी मम्मी को बोल रही हूँ, ठंडकाई की बोतल ले आना, रूह अफ़ज़ा की भी। देखो यो सुनो, यो सुनियो। और भाई मेरी मम्मी ने कहा और मोटा होना है। मैंने कहा मेरी खाण पीण की उम्र है, और ये एक्सरसाइज करूँ तो हूँ, इतनी मोटी की तो होंगी। देखो भाई बताओ कि तो मैं भी इतनी मोटी। कदे कोई तो कह दे चौड़ी टी शर्ट पहन रही है। हाँ भाई, जीभ तो मेरी इतनी चाल है, और होना चाहूँ मैं पतली। फिर मैंने डिसाइड करया कि आज मैं ठंडा दूध पी लूँ। भाई, बचपन में है ना, मम्मी है ना, जो कर बर्फ नहीं जमाया करती दूध की, तो आज यो दूध हमने फ्रीजर में धरा कर, इसकी थोड़ी बर्फ जम रही है। तो मेरी याद आ गई बचपन में ना, मम्मी वो माता आइसक्रीम खवाण ताई ठंडकाई डाल के उसकी बर्फ जमा देती, दूध की, ठंडे दूध की बर्फ जमा देती थी। फिर हम वो खांड डाल के खाते, वो भाई कितना टेस्टी लगा करता। और जब मैं हाड़ा आई तो मम्मी म्हारे ताईं वो मैंगो काट के, मैंगो शेक बना के उसमें ड्राई फ्रूट्स डाल के म्हारे ताईं बर्फ जमा दिया करती। तो गाइस, और इसी पुरानी पुरानी चीज याद सी आवे एकदम तै ना शादी के बाद। तो गाइस, मैं ठंडा दूध पी लेऊँ अपना, के हो जाए, खाण पीण की उम्र सै बालकां की। अपने मन ने क्यूकर मना ले हो, है ना? मैं क्यों करूँ अपने पति का कैंसिल? अरे वो उसकी गेल आ रहा है गाइस, आड़ै बैठ बैठ मेरी मम्मी ऑनलाइन शॉपिंग करे। गेल आ रहा है वो की। म्हारा तो सामान हटवा के आपकी शॉपिंग हो जावेगी है। गाइस, मेरी मम्मी ने कार्ड तो मिल रहा है अमेजोन का, अमेजोन का कार्ड, मैं तो बताऊंगी। और जबकि नू लाग रही है, मंगा लो इसका 2000 का सामान पूरा करो। और आज मैंने मंगा लिया ना, मेरी मम्मी का नू हो रही, हटा दे, मेरा सर फाड़ा चाहिए। क्या है यार गाइस, मतलब मेरा सामान हटा दिया। पहला मेरा मॉइस्चराइजर हटाया और फिर नू कह मेरा पिज्जा दोगे, फिर नू कह ऐसा करके कोई चीज हटा दे। फिर वो उलाहना देता अच्छा लगेगा था, मेरी मंगाया ही क्यों करो जब थमने ना ही लानी होती तो क्यों साल बड़ा करो थम, बता रहा हूँ मैं। गाइस, कौन है, मेरी मम्मी ने ऑनलाइन शॉपिंग ना करनी आती भाई, हूँ ये लागी रह पूरा दिन फोन में। माँ सामान, जबकि पिछले आधे घंटे तो यो कर ले, यो कर ले, यो हटा दे, 5 किलो का सर्फ मंगवा ले। हाँ, एक बार कैलकुलेट करके देख, 6 बजा दिया आड़े बैठी बैठी ने। आज सामान ज्यादा हो गया भाई, हैं? तो भाई कैफे पे गली लिकड़ के जिम की तरफ चाल पड़े हैं। जिम में जाके एक्सरसाइज करके आज कार्डियो और वेट ट्रेनिंग भाई दोनों एक साथ करनी है। और फिर जाऊँगे घर पर। डाइट भाई हमने अपने कैफे पे बनवा ली थी, बाकी घर आ जाकर कुछ इंग्रेडिएंट्स मिला के, जिस तरह ब्राउन राइस हो गए और भाई थोड़ी भुज्जी वगैरह होगी, उसमें ऐड करवा के और अपनी डाइट भी ले आएंगे। ठीक है भाई, ये मिले घर पे जाके सीधे एक्सरसाइज करके। भाई की गाड़ी लेके जा रहा था आज सीधा, भाई ने बोला भाई दुखी होगा, सब दिन हांडे थे हम, तो गाड़ी ले जा, शाम ना आना तो सही। तो भाई एक्सरसाइज करके घर पे जाके फिर मिलते गाइस, ठीक है। दिन हो गए हैं। आज मैंने भी अपने लिए वाइट राइस उबाल लिए थे और अपना सैलेड और अपनी सुबह की सब्जी। और सागर तो भाई जिम कर रहा है इस टाइम। भाई, 11 बजने में 10 मिनट है और भाई घरा पहुंचे है। जिम में तै। अरे गरिमा रोण लाग री भाई, आमती मन्नै जो देख्या, क्या बात हुई? अच्छा, रोमती कोन्या। माड़े माँ के यार पीछे तै करके मम्मी बढ़िया पेरी है। कमेंट आ रहा था आज एक, कुछ काम धाम भी कर लिया यार गरिमा तू। पढ़ा था? पढ़ा कर यार, इसे इसे कमेंट काम के हो है। यार पकड़ लिया कर यार गरिमा यार, फोन भी नहीं पकड़ सकती क्या तू? बेड पे इसी जच्ची क्यों बैठी है? कुछ नहीं, मैं भी किचन साफ करके बैठी थी। फिर ये बड़े बैठी रहे हो किचन साफ? खाना नहीं बनाना तेरा? मेरा? आड़े बैठे बैठे बन जाएगा फिर वो। खाना बनाना भाई गरिमा ना, आज बेड पे बैठे बैठे खाना बनागा मेरा, ठीक है। और अपनी डाइट हम पैक करा के ल्याओ, कुछ कुछ घर पे बना देती है भाई गरिमा, ठीक है। बाकी भाई नहा लेवे, खाना खुना खा लेवे, ठीक है। इस व्लॉग को करते यहीं पे एंड। राम राम भाई सारा ने, मिलते एक और अच्छे व्लॉग में। लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो भाई। मार गयो छोरा जाट का, मारा था जो।